అందరికీ మహాశివరాత్రి శుభాకాంక్షలు రావణాసురుడు గొప్ప శివభక్తుడు అని మీకు తెలుసా అటువంటి రావణాసురుడే స్వయంగా ఆడినటువంటి శివతాండవ స్తోత్రాన్ని నేను ఇప్పుడు మీకు పాడి వినిపిస్తున్నాను ఈ శివతాండవ స్తోత్రాన్ని సాయంకాలంలో పఠించడం ఎంతో ఉత్తమం జటాటీ గల జల ప్రవాహ పావితస్థల గలెవ్య లంబిత భుజంగా తుంగమాలికా డమడ్ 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 డమన్ నినాద వడ్డమర్వయం చకారండ తాండవం తనోతున శివ శివం జకటాహ సంభ్రమ భ్రమన్ నిలింప నిరీ విరాజమాన మూర్ధని दगद्दगद्दगज्जलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्तसन्ततिप्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्ध दुत्तरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतुमस्तुने धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरत्तिगन्तसन्तति प्रमोदमानमानसि कृपाकटाक्षधूरणी निरुद्ध दुर्तरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनी जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्वं नाम निप्रभा मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमे दुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तृभूतभर्तरी सहस्रलोचनप्रभृत्यशेषलेखशेखरप्रसूनधूलिधोरणी विदुसराङ्ग्रिपीठभू भु। भुजङ्गराजमालयानि बद्धजूटजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरा ललाटचत्वरज्वलद्दनञ्जय स्फुलिङ्गभानि पीतपञ्च सायकं न सुधामयूखलेखया विराजमानशेखर महाकपालिसम्पदेशिरोजटालमस्तु न करालपालपट्टिगादगद्दगज्वलद्दनञ्जयाकृति कृति प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पे नवीनमेघमण्डली निरुक्त दुर्तरस्फुहृत्कुहु निलिम्पनिर्जरीधरस्तनोतु कृत्तिसिन्दुरकलानिधानबन्धुर श्रियं जगद्दुरन्धरा प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रपत्तकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मगच्छिदं गजच्चिदान्धकच्चिदं तमन्दकच्चिदं भजे अखर्वसर्वमङ्गलाकलाकदम्बमञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भना मधुव्रतं पुरांतकं भवांतकं मकांतकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे जय त्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वरगमद्गम स्फुरत्करालफामि ध्वनन्मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड ताण्डव शिव वृषद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौति कस्रजोर्गरिष्टरत्नलोष्टयो तृणारविन्दचक्षुषो प्रजा महीमहीन्द्रयो समप्रवृत्तिकत्कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्झरीनि कुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिम्बहन् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजानपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः इति श्रीदशकण्ठरावणविरचितं श्रीशिवताण्डवस्तोत्रम् ॐ नमः शिवाय